ॐ महालक्ष्मी नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ लक्ष्मीदेव्यै नमः। बंधुगण, आज गुरुवार श्रीमंदिर रे चैत्र गुंडीचा यात्रा। तेणु आज महालक्ष्मी यही मंत्र को श्रवण कले समस्त दुख दूर होता है बोली मान्यता अच्छी। माँ लक्ष्मी कृपा प्राप्ति होता है। तेणु बंधुगण, आसतु माँ लक्ष्मी कृपा प्राप्ति पाई माँ यही दिव्य शक्तिशाली सिद्ध मंत्र को श्रवण करने सनातन धर्म सहित जोड़ी हुई रही लिसा महांती मोटिवेशनल लाइफ चैनल को सब्सक्राइब करी वीडियो को गोटे लाइक कर दियंतु एवं कमेंट रे जय माँ लक्ष्मी लिखि आपणकर उपस्थिति जणांतु। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम श्री सर्वमंगल मांगल्ये सनातनायै नमः। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम
श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ
श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि
तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये
सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्मी च विद्महे
विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ श्री सर्वमङ्गलमाङ्गल्ये सनातनायै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्।